मेरे सुसराड़िया के तेरे फोन में नंबर है ना जो, वो ब्लॉक मार दे सारे तू। ब्लॉक मार दूं? हाँ। क्यां तै? तेरा दिमाग खराब हो रहा है, और किमे बात सै? दिमाग खराब क्यों होता बेटा, मेरे कारण तेरा घर बिगड़ा ना, तो मन्ने अच्छा ना लागता। गोली मारण की बात ना कहंदी मैं, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। समझा उसने, कह दे मैं मरया कोनी, जीऊं सूं, मेरे बाप तै कहण की के नौबत आ गई तन्ने, अर फेर मेरे बाद मेरी माँ रही कदे। इसी गलती होंदी ना होंदी, उल्टी सीधी बात बढ़ा गी ना, पिटवा गी मैं तो खामखा। मैं सोच्या ले माँ है, बड़ी है, घर चलावै है, सही होगी। इतना सामान इकट्ठा हो रहा है यो। के बात रे? क्या हो गया? साड़ी कोन पहरी तू इतने? अब किसी बात करण लाग रहे हो? आराम तै बैठो पहले तो, मैं पाछे से चाहूँ। नहीं, ये दुकान खोल के बैठ गया। मैं आपतै एक बात कहूँ, आपने नू देखना चाहिए कि या साड़ी में कंफर्टेबल कोनी रहती, ना इस पर घर का काम होता। लुगाई आदमी तै तो बता सके अपने भीतर की बात। अक मैं उड़ै पंचायत में बोलती, थारी माँ ने तो शर्म कोनी आई, आज माणसां ने लेके बैठ गई। अक या बात ना मानती, कह्या ना करती, के ना करती, मन्ने बताओ। तन्ने बेरा है ना, कंफर्ट हो चाहे मत हो, लेकिन माँ ने सूट पसंद कोनी तो कोनी, साड़ी पहननी पड़ेगी, तू सोच ले के करना। उड़ै असली आदमी जब कुहाते तब, जब या बात कहते, अक लुगाई चाहे सूट पहरो, चाहे साड़ी पहरो, माँ बाप की सेवा करनी जरूरी होनी चाहिए। और थारे माँ बाप की सेवा में मैं कोई कमी ना छोड़ती। और आगे के बहू सूट कोन पहरती, साड़ी आली घणी न्याल करे हैं। तू छोड़ दे इन बातां ने, मन्ने मत सिखावै कड़े के कहनी चाहिए, ठीक है? तरीका तै रहना तो रहना पड़ेगा। तरीका तै रहूं मैं, कौन से कट बाजू के सूट पहरूं? मेरे पे कोनी घर का काम होगा साड़ी पहर के। एक बात बता तू मन्ने, वह लुगाई कौन सी है, फिर साड़ी पहर के काम करावै, लुगाई कोनी के वा? तो वह लुगाई कोन है जो सूट पहरे है घर में? उनका अलाउड है पहरे, मैं तो वेस्टर्न भी पहरे लुगाई। अलाउड बताऊं क्यों है? क्योंकि उनके आदमी उनके कहे के हैं, समझे उनकी बातां ने। वाह भाई वाह, थारी बात मान ले तो आदमी कहे के, माँ की मान ले तो थोड़ा खराब। माँ की मानो तो? पर उतनी जितनी जायज है। लुगाई की घेटी बोच के नहीं, थमने थोड़ी बहुत भी शर्म ना आती। कम से कम आस पड़ोस में देख के सीख ले, सारी बहू साड़ी पहरे हांडै है, माँ तक कह है, अक तेरी बहू कड़ै तै नया फैशन सीख के आई, के जवाब सै बता? ना तो फिर लोग और वे लुगाई आके थारे घर का काम करके जा, ना थारे माँ बाबू की सेवा करेंगे बुढ़ापे में। करना तो सारा मन्ने है, फिर दूसरे लोगां की बात क्यों सुनो? उतनी सुनो जितनी मैं कहूँ। के बात, दादा सै के तू, तेरी सुनां? माँ बैठी है सिर पे, ठीक सै, और बिजली ना पड़े। इतनी सोचा ना, अक साड़ी में सूट में कोई फर्क कोनी, पहर ले, इतनी देर में सीख भी ले पहर। बोझ हो रही हूँ के मैं थारे पे? जिस दिन तै ब्याही आई हूँ ना, मन्ने थारे मुंह तै दो बोल भी सुख के ना सुने हैं। के बात? और यो सारा सामान यो पड़्या बेड पे मेला ला रख्या, वहाँ गए हो? अपनी इज्जत ने ल्याके दो हो। वाह, वाह। आगे पूछी हांडूंगी तो लोग बोलेंगे। सब सामान ल्याके दूं, खाण पीण ना बढ़िया, सारी चीज बढ़िया। एक कहना मानण के ऊपर खराब हो गया 2 मिनट में। बहुत बढ़िया लुगाई तू। इन्हें छोड़ दे बात ना। मैं तो बेरा ना किसी हूँ किसी ना, पर थाम आदमी बहुत बढ़िया हो। चलो, मैं तो खराब हूँ यार, मेरे खातर ना कहता। मेरा तो बेरा कोनी, लेकिन धन्य हो माँ, इसने थारा वर्गा बेटा जाम्या। आज की दुनिया में मिलना मुश्किल है इसा बेटा। मैं अपना खातर ना कहता। कोई ना, मैं काल तै साड़ी पहर लूंगी। कल तै क्यों फिर, आज तै पहर ले, के बात? साड़ी गोदरेज में काढूंगी, ब्लाउज भी तैयार करने दे के आऊंगी, एक सूटां पर साड़ी पहर लूं। ओहो, मान दे दे, माँ ल्या देगी, सिमे सिमाई भी आऊं। ठीक, पहर ले। किमे चाय पानी, खाना? हाँ, ये पहले। बनाई बात। इन्हें पसंद से लिए। फिर 2-3 घंटे का काम, सब फलारा फलारा रख्या है। मेला लगा रख्या पाना तै। चलो। हाँ, ले दो। हाथ धो लियो, हाँ। लिपस्टिक बिंदी आ रही है, सिंदूर आ रही। वो पेट की दवाई उबाली थी, सवेरे पी थी के? पी ली थी। केड़ा पीवा तो ओड़ जे थोड़ी रवे। उस दस्त लाग गए हैं, करड़ा काम हो जाए, 10 बार जाना पड़ा मैं टॉयलेट में। अच्छा, एक बात समझाऊं, जो मेरी मानना तो। मानी तो हाथ नहीं कर दी तने। इब जो मान लेगी तो सुख पा लेगी। देख, इब कुलदू की बहू आ गई है घर में। इब ज्यादा जो है ना, ज्यादा ना चिल्लाने की जरूरत, ना किसी तै धमकाने की जरूरत। और वो देख, नई नई बहू आई है, के सोचेगी फिर? ठीक सै ना, ध्यान राखिए इस चीज का। उसने किमे ना कह दी, छोटा मोटा काम भी गलत हो जाए ना, तो भी खुद कर ली या प्रीति कर लेगी। बहुत अच्छी बात है। मन्ने समझा, मैं दूध पींदी बालक सूं, के मन्ने ज्ञान कोनी? 50 साल टाट में धरा के स्याणी बात सै, चल समझा दी मेरा आदमी ने, बहुत अच्छी बात। देख, एक बात सै, अच्छी कह दूं तो भी तन्ने बुरी लागे है, हैं? अर किमे निकम्मे कह दूं तो निकम्मी सै, हैं? इब मैं न्यू कहूँ, देख, तेरे कारण है ना, छोरी भी आज घर में बैठी सै। क्यों? तन्ने जूत बजाया उस चौधरण गेली, ना तो ये नौबत नहीं आनी थी। हैं, मेरी तो कदे चालन कोनी दी, ना मन्ने बेरा आगे मैं जीऊँ इतना चालन दे। अच्छा, ठीक बात। छोरी गेल मैं उड़ा जा रही थी बिगाड़न ने। आ जा। धमकाऊं तो की है, मेरी बेटी ने खेंच की रखा हुआ सारा दिन। तो जल्दी तो माँ। सुन। तेरे बाबू के सुन ले, नु कहता ना छोरी घरां बिठा दी। बेटा, देख, बाबू के बेटियां ही पार नहीं पड़या करती, हम कत्ता ही बैठे रहोगे। हैं, तेरा भाई है ना, तेरी भाभी आई ना, नू समझाऊं मैं, उसके लिए रोला ना मचा लिए, उससे कि मैं कहने की फालतू जरूरत कोनी है। अपने घर की बात थी अलग ही, वो बाहर वाली है, वो क्यों उठेगी बेटा? फिर बाबू, माँ मेरा बुरा थोड़ी चाहवे है। बुरा तो कोई कोनी चाहता तेरा, लेकिन नू बता कितने दिन पार पड़ेगी? जाना तो उड़े ही पड़ेगा, जित ब्याह रखी उड़े ही। फिर बाबू, तने बेरा है, तेरी माँ ने सुननी तो है ना, क्यां तै तू बिना काम में समझावे इसने? बेटा, एक बात बता, घर का मुखिया मैं हूँ, हैं? और सदा चलाई तेरी माँ ना पाली, मेरी तो कदे मानी कोनी। फिर कौन सा गलत काम कर दिया? मेरी चाली है तो मेरी बेटी सुनी डाली, जब तक घर में ब्याह राखी से, हैं? और दुखी करेंगे तो अगले ने मरोड़ूंगी पकड़ की ने। अरे, थोड़ी बहुत सबको होया करे। नू होया करे, रोटी भी ना पूछा तीन-तीन दिन ताई वा। तन्ने के बेरा? बेरा बता मेरी बेटी मने। अच्छा, मैंने बता दी, तन्ने मान ली, इसने बता दी, सब ने मान ली है। गला घुटवा दे छोरी का, मरोड़ी लगाया करे रिश्तेदारां के। छोरी ने दुखी करे ना तो पीर में चाहे कई दिन रह जाओ, कोई डर ना हुंदा, दो ही जगह होया करे, या पीर या सासरा। बोलण में तो वकील ने कोन जाण दे तुम। क्यूकर जाण दे, खोट कोनी म्हारे में इतना भी। अच्छा, ना खोटे तो, हैं? प्रीति, समझा दे तुम बेटा। समझा रखी है। माँ ठीक है, मैं के झूठ बोलूं, सच्चे में देते वे रोटी। एक बात बताऊं? कितने दिन कोन देंगे बेटा, नू बता। पर इतने में मर जाऊंगी बाबू भूखी। क्यों कोन मरे 3 दिन मायने रखा है। ए, वो आपे सुधर जाएगी, मैं चला जाऊंगा एक दिन, चिंता ना करे। वाह, हाथ जोड़ वाह, असली है ना, कंचनी है, कोनी समझे। एक बात बताऊं, काम तो बळद की ढाल करवा मेरी बेटी पे, 4 बजे ठावे और 10 बजे सोण देवे इसने, हैं? और खाण किसका जागी? ठीक से घर में क्यों कलह कर रही है? वो भीतर सुनती होगी बहू। बहू ने सुणन दे, और बहू तो इतना पतला ना मुत्ता है, और खबरदार से बहू कर मेरे बीच में बोले तो, अपना काम तो काम रखा कर। हाँ यार, समझाण आला, मन्ने बेरा बहू कुकर रखनी से। ठीक से, कल ने किमे हो जा तो मेरे ते ना। काल लगे फांसी टूटेगा। जाओ अपना। काल ने कदे बात कोन करनी आई ढंग की। माँ, तू रहने दे, किसने समझावे है? मत बोला कर। नू जाना है, छोरी क्यों आ गई उरे? फिर और कित जाऊंगी? हाँ, रोना पड़ रहा है, उस दिन की आ रही है। छोरी क्या खातर बुला ली? बाबू ने चिंता होती तो बाबू ना आता वहां उन्हें धमकाऊं। क्या का बाबू से, नाम का से, नाज का कुठला सदा। इसने कद देख्या स्कूल में गई से, ना गई से, फीस भर के आई से, ना भर के आई से। ये तो मेरा बेटा भाग आला जाग रहा है, जा मरया है, जागे। तू ना होती ना माँ, तो बेरा नहीं मेरा तो क्या होता। ये तो ए बेटी, न्यू शुक्र मना के म्हारा सरवण जिसा बेटा पैदा हो रहा से, हैं? अपनी बाणा कितना ख्याल रखे। अर इब न्यू कह था, माँ कोई जरूरत कोनी बेबे ने भेजण की, बे आप आओगे कोडे कोडे। ठीक है माँ, भाई तो। भाभी। हाँ प्रीति। भाभी, माँ ने कही है, मेरे ससुराड़िया के तेरे फोन में नंबर है ना जो, वो ब्लॉक मार दे सारे तू। ब्लॉक मार दूं? हाँ। क्या तै? माँ ने कही है, इब तन्ने बेरा कोनी, उरा आ रही हूँ मैं, क्या तै आ रही हूँ। अरे आ तो रही है प्रीति, पर ब्लॉक मारना कौन सा समाधान है? अगली किसी बात का समाधान करेंगे, जो तेरे समस्या है उनके बारे में बतावांगे, तो फोन पे तो बात करेंगे पहले, हाँ। माँ ने सलाह देने की ना कही है, नू कही है अपनी भाभी ते जाके कह देगी, नंबर ब्लॉक मार देगी। और ऊँ भी तू करेगी के, नू बता दे उनते बात करके। प्रीति, देख, मैं तो तन्ने अपनी ननद नी, छोटी भाणी समझूं, और बड़ी भाभी माँ समान होया करे, तो चाहे भाभी लगा ले और चाहे माँ लगा ले। उसके नाते मैं एक ए बात समझाना चाहूँगी कि पीर में किस्से की पार ना पड़या करे। और फिर एक बात और बताऊँ, तेरी सासू में थोड़ी बहुत कमी है, परवीन जी तो तेरे कहे के है ना, जुकर तू कहे, नुए करे हैं वे। इससे बड़ा सुख और के मिलेगा तन्ने बावली? एक आदमी के सहारे तो जाया करे लुगाई ब्याह करके, और उसका तन्ने पूरा सपोर्ट है। ये पूरा देख ले, तेरा भाई पूरा तेरे माँ के कहे में चल रहा है, इतनी बात कोनी मानता मेरी, फिर मैं के पीर जाके बैठ जाऊं, मन्ने बेरा उड़े तो पार कोनी पड़े। भाभी, एक तो तू भाभी रहेगी, ठीक है, माँ ना बना मेरी। और मेरी माँ की चाल है इस घर में, उस्से की चालेगी। और दूसरी बात या है कि मेरी माँ है ना, मेरी सासू बरगी कोनी। तन्ने रोटी तो देवे है ना खाण ती, भूखी तो ना मारती। इस घर में तो तेरी माँ की चालेगी, जायज है, और मैं भी उस चीज पर चाल रही हूँ। पर तू अपने घर में क्यों चलाण लाग रही तेरी माँ की? उड़े तेरे धर्म की माँ है, उसकी सुन, उसकी चला उस घर में। और रही बात, ये इल्जाम तो ना लगावे अक रोटी कोन दे, इसी तो कोन तेरी सासू। मैं भी मिल रही हूँ। बाकी देख, मैं तो इतनी समझा सकूँ तने, आगे तो जुकर तेरी माँ कहेगी, नुए करेगी तू। बाकी अगर अपनी समझदारी ते चालती, तो अपना सुथरी ढाल बसा लेती, ना तो उरे लोग दो बात बोलते और ना तने चार जवाब देने पड़ते। मन्ने कोई जवाब ना देना, मेरी माँ अपने आप दे देगी। बस तू इस बात का ध्यान रख, जो माँ ने कही है ना, वो काम कर लिए। कर दूंगी बेबे, मन्ने तो के मतलब है, मैं तो सारा ने ब्लॉक कर दूंगी। थोड़ी भी शर्म ना आती इस लुगाई ने, ना तो बेटे का सुथरी ढाल बसण दे रही और ना बेटी का। और फिर जब ये बेटी की नहीं, तो या मेरी तो कित तै हो थी, मैं तो के झूठी उम्मीद लगा रही हूँ इससे। माँ, देख ले कितनी कह के आई हूँ मैं, ब्लैक लिस्ट में डाल दे, नंबर डाल दे, एक बार भी नहीं सुनी, भाषण देण लागी मेरे तै और उल्टी। के बोली? नू कह तेरी माँ सिखावे तने। नू कह तन्ने कौन सिखावे सै? अर ना टिकण देवे या उरा मने। इसे की चाल लगी। क्या हो गया ये? बेटा, बात सुन। नू बता, इसके ससुराड़िया का नंबर ले रही तेरी बहू, उसका धोरै के काम सै? नंबर तो ले सब धोरै है, नंबर की क्या बात होगी? बात सब धोरै कोनी, इसकी सासू तो बात करे है, अलट पलट बात करे है, इसने लेके कद कोन जांदे, या क्यों पड़ी आड़ै, हैं? ब्याह दी थ्या दी, इसकी सासू बेरा ना के के बात करे, मन्ने भी सुनी है कहंदी। नू बोली, इस आपका घर तो पाड़े ही, थारा और पाड़ेगी। देख ले भाई, समझा ले उसने भाभी ने, कई बार कह दी मैंने। तो कह दे यार, क्या तेरे बात कर रहे, मत करया कर बात। मैं तो कह ही देऊँ हूँ, फिर वाही बात सै ना, फिर तम बाबू बेटा नू भी कह दोगे तावले, आगे माँ घणी बोल रहा है। हाँ, माँ प्रिया। नू कहवे थी, सुन, नू कहवे थी कि यो भी, तेरे भाई भी उसकी सुना है। माँ की चल रहा है इस घर में। बता मन्ने के चला ली भाई। फिर माँ की तो माँ बाबू की चल रहा घर में, कोई नई बात थोड़ी। प्रिया, उस धोरै के करना, फिर नंबर पड़्या रहेगा, नू ब्लॉक कर दे। कही तो है भाई, करती कोनी। ब्लॉक ना कर दी। सौ बात हो बेटा, लुगाई है। प्रिया। मारया जा भाई रुक के, अगली का तो तेरी बात की जू भी ना चल रहा है। और जाके देख ले, फोन में लाग रही होगी। कोई ना, मैं बताऊं। ये बताओगा तू, बताऊं तो भी मैं इसने। कुछ कह ना माँ, तो बोल लेना इतनी, कुछ कहता कोनी भाई इसके। कोई बात कोई नहीं, चाबी मेरे हाथ में सै इसकी, तेरी भाभी की चाबी भी मेरे हाथ में सै। जब मैं मरोड़ी लान पाऊंगी ना, ये तो खड़ी खड़ी मुत्तेगी सलवार में। अच्छा, अरे चला के सियाराम तो 10.25 रुपये माली सुना कोनी गए। के बात है, इसी की नींद होगी रे? क्यों, क्या? तीन रुक्के मार लिए। मैं नींद में सुती थी, ध्यान नहीं ना दिया। नींद में सोया रे सब, जाग के कौन कोई ना, फिर बताओ के काम हो गया? हैं? तने कौन के काम हो गया? तो बताओ तो। क्या हो गया? करने लाग रही, क्या हो गया? जब उनका नंबर सै तेरे धोरै, प्रीति के ससुराड़िया का, तो उन्हें ब्लॉक कर देना सुन तुमने। कर तो दिए ब्लॉक। भानु वाली ब्लॉक। फोन में तो देखियो, आज ही ब्लॉक करे थे मन्ने तो उसने कई जब्बे। वो तो नू बोली भाई बात करे है डेली यार, ब्लॉक ना। देखो, प्रवीण जी के नंबर ब्लॉक पड़े। मैं क्या तो बात करूंगी, मेरा क्या काम उन तै बात करण का? ये मैं घर ना बढ़िया सूं, माँ बोली भाई उन्हें समझा दे, ना तुम्हारी बात मानती है और उन तो बात करे है कि ससुराड़िया तो उल्टी सीधी बात करे है और ब्लॉक नहीं करती है, नाटा है। मैं क्या ना बात करूंगी और मैं क्यों ब्लॉक करण तै नाटूंगी? नाटू तो मेरे फोन में ब्लॉक पाओगे। अरे मुंह पे थोड़ी बहुत भी शर्म कोनी, मेरे तो बूझो तो सही कम से कम। के बात बूझण खातर रुक्के मारूं था? सुना कौन तने? घर की घर में। मैंने सिर्फ इतनी बात कही थी, प्रीति बेबे बड़ा बसा ले सुख तै, पीहर में किस्से की पार ना पड़ा करे। या बात भी मैंने भूंडी कह दी के? नू बता दो बस। तो मैं उड़े खड़ा था, रुक्के मार था ही क्यों, उड़े हो जावा सारा सौदा। मैं नींद में सुती थी, कोनी था मेरा ध्यान, आवाज ही ना आई भीतर तक। या बात ना कर, नींद में सुती थी, नींद में सुती थी, नींद में सुती थी, नींद में सोया करा। वो जाग के कौन सोया रहा है? सही है, थारी कोई गलती कोन्या। कोई ना, जा, मैं करूँ बात। ये तो ब्लॉक कर रखा था, मेरे को तो ब्लॉक ना कर दी। तो ये किससे बात करोगे? पर इतनी तो बुझूंगा। जो तुमने करना था वो कर लिया, ये मन्ने कोना बात करनी। जो थारी माँ अर जो थारी बाहण कह दे ना, वही बात सच है, वही लोह की लकीर है, दूसरा माणस की नहीं। तू उड़ा जावा तो दिक्कत ना थी कि मैं, लेकिन तन्ने भी तो सुना कोनी ना, गला पाड़ पाड़ मर गया। छोटी छोटी बातें रामायण बनाऊंगी। तब मैं ही रामायण बनाऊं इस घर में, और क्यों कोई की मैं क्या है? रोण की जरूरत ना है, ठीक सै। आदमी ने इतना भी वो नहीं होना चाहिए। लुगाई भी अपने माँ बाप, घर परिवार सब छोड़ के आओ तो उस आदमी के पीछे आती होगी, और वो इसकी एक भी ना सुने, सारी बात अनसुनी करे। 1% उसने भरोसा ना हो उस पे, तो क्या के रिश्ते हो गए फिर? अरे के सुनूं? उनकी किमे बात पावै, तेरी किमे पावै, सबकी न्यारी न्यारी बात सै। किसकी मानूं, किसकी ना मानूं, मर गया मैं तो। कहूँ मैं तो अपनी माँ की, अपनी भाण की मानूं बस, और किसे की क्यों मानूं? उनकी मानना है तो ले बस माँ बाप की मानना है, माँ का गुलाम है, तेरी मानूं तो माँ कह दे बहू का गुलाम सै, तो मानना किसकी? क्यों बणो बहू के गुलाम? बहू तो और भी आ जाएंगी, माँ थोड़ी आ जाएगी दूसरी। मैं तो न्यू सोचूं जो जायज बात हो उसका साथ दूं, चाहे तू और चाहे माँ हो। के बात फिर? बात तो जायज ही थी। सोगे किस तरह बेड पे? बाहर जाओ, इब उल्टे लेके फोन। कहूँ था चाल। मैं क्यों चालूं? मैं क्यों चालूं? कौन चालेगा तू? क्यों चालूं? रुक के बांध ला, उड़ै आ जाऊं, दिक्कत ना थी, मैं खुद की गलती देखे कोनी। सो जा। अब गोली कोन मारी मन्नै। सो जा इब। हेलो, ना शुरू करना ही, शुरू करना बंद कर। के करे बेटा? क्या माना माँ, बस बैठा था। बैठे काम चल जाएगा? तो और के करना माँ, छुट्टी आज, किमे काम हो तो वो बता दे, कर दूंगा। काम तो किमे कोनी, मैं न्यू कहूँ थी बहू नै लिया जाके। के बात माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है, और किमे बात सै? दिमाग खराब क्यों होता बेटा, मेरे कारण तेरा घर बिगड़ा ना, तो मन्ने अच्छा ना लगता। मैं तो अपनी रोटी दो है ना, अपना आप पो के खा लूंगी। के बात माँ? बस। ये तेरे ऊपर लागू हो है। माँ तो उसकी भी है, बेड पे बैठी ने पाणी चाहिए, बहू ने ना सचने चबुआ रखे हैं उसने। फिर उसी वा के किसी की बेटी कोन्या? अरे उसी शिक्षा अपनी बेटी ने तो ना दी उसने। लाए छाती के बैठी और न शर्म कोनी आंदी, हैं? तो फिर अपने क्या में अड़ रही है माँ? बैठी रहेगी। भाई मन न्यू तो सै नी अक मैं गालां में धक्के खाता हांडूं, बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, बढ़िया तनख्वाह लेने लाग रहा। मैं तो और कर लेंगे ब्याह। सारे देश की छोरी थोड़ी मर रही मेरे खातर। बावली बात ना करया करे, हो लिया एक बै ब्याह, ठीक सै। और हाँ, तो फिर एक बै हो लिया ने, तो बस, तो फिर मन्ने और करना भी कोन्या। तू के चाहवै है बे? मैं कुछ ना चाहता, मैं ना ले आऊं उसने। मेरे कारण तेरा घर बिगड़े, न्यू नाम मेरा बदनाम करवाना चाहवै के तू, हैं? मन्ने कोनी बेरा, मैं तो अपनी न्यारी रोटी पो के न्यारे कमरा में अपना पड़ी रहूंगी। और जिद हाथ पां टूट जाए ना, मन्ने आश्रम में गेरिए बेटा। एक काम कर माँ, मन्ने जहर जुहर ल्या के दे दे, ये सारा चिंता ही खत्म हो जाएगा। तू एक बात बता दे ना मन्ने, उसने अपनी माँ की इतनी मेर आवे है, तो कम से कम उसने न्यू भी तो देखनी चाहिए, तू भी किसी की माँ है। और उस सासू ने न्यू देखनी चाहिए, वा उनकै बहू आ रही है, वा भी किसी की बेटी है। मैं तेरी गैल हूँ माँ, ठीक है? और तू टेंशन ना ले, जब तन्ने काम में की घणी दिक्कत सै, तो एक नौकरानी ला दूंगा मैं। क्यों दुखी होया करे तू? क्या इस चीज की कमी है म्हारे? क्यां की कमी कोनी बेटा, मैं कोनी कहंदी म्हारे कमी सै, लेकिन तेरे ताऊ चाचे है ना, न्यू कह तेरे कारण लिकड़ गई तेरी बहू, तू दुखी करया करदी। माँ, दुनिया का काम कहण का हो है, ठीक? हाँ, मन्ने बेरा है म्हारे ऊपर के बीत रही है। ना बणे बालकां ने इतने दिन कुण छोड़्या करे? या बात उसने खुद देखनी चाहिए। या बात उसके भाई ने, उसकी माँ ने, उसके बाप ने न्यू देखनी चाहिए। अक रे, म्हारी छोरी इतने दिन हो गए आड़े बैठी है, ना बटेऊ फोन करदा, ना लेण आंदा। अरे, उनकै शर्म बदनामी तो उनकी है। ना, उनकै शर्म होंदी तो उसे दिन रूस के गई थी ना वा, जिद्दे पूछण आ जांदे वे। शर्म तो सै कोनी उनकै, ना उसका बाप कै और ना उसकी माँ कै, डूब गया उसका भाई भी। हाँ, बस तो फिर डूबण दे उन्हें, उन्हें भी न्यू बेरा होना चाहिए अक म्हारी छोरी ये करतूत करके आ रही है। अर शांत वा उड़े भी ना बैठती होगी, ठीक है? वो भाभी ने वा भी ना बसने देती होगी, कम ना लगाइए उसने। हमने के करना है, चाहे किम्मे करो, आपका घर में कुएं खोदो चाहे। मैं न्यू कहूँ था, चौधरण का फोन आया सै, न्यू कहती प्रीत ने छोड़ जाओ, इब तो घणे दिन हो लिए, बीमार हो रही हूँ मैं। फिर हो रही है तो, या के डॉक्टर सै, म्हारा नाज कोन सा पड़ रहा, हम छोड़ के आवां, ले जाएंगे जरूरत होगी तो। तू समझण की कोशिश ही कोनी करती, छोरी का घर बसण देगी, कोनी बसण दे, न्यू बता मन्ने। मैं कद नाटूं सूं ना बसै, मैं तो राजी सूं, मेरी छोरी उड़ै रहवै अर घर बसावै। तो फिर अगले कहण लाग रहे भी छोड़ जाओ, कोनी आ सकेंगे। क्यां तै? वो जेदला सा ना आ सकदा? तो ड्यूटी कोन जांदा हो, कमाणा कोन पड़े घर में? फिर ड्यूटी तो सब जा है, एतवार नै आ ज्या, शनिवार नै आ ज्या। अच्छा, जरूरत ही सागल्या नै, एतवार आओगा एक हफ्ते में, बता, कोई बात होई? फिर के, छुट्टी लेके आ जा, जरूरी काम सै, मेरी माँ बीमार सै। अरे कोनी मिलती होगी छुट्टी नै, ना तो क्यां नै फोन करे। रहण दे, इसा लेफ्टिनेंट ना लाग रहा वो। तेरे तो कोई दिमाग में बात कोनी आवे। आंदी क्यां तै कोनी? छोड़्या तो, छोड़ण में नाक म्हारी कटै सै, अक दाणे सपड़ गया अगले के, कोनी राखी गई बेटी जी छोड़ के। नाक का सवाल कित तै आ गया जब अगली का फोन आया सै? आ गया, फोन भी कर दिया उसने, और छोड़ के जाओगी ना, वाए चार बात सुनाओगी तेरे कचौरी ने कि छोड़ गया, तेरा बाप ए तो छोड़ के गया सै, हम के लेण गए थे? कोई इसी बात कोनी, समझा ना? और बेटी है मेरी तो मैं छोड़ आऊंगा, के बात होगी? छोरा नै बूझ्या बिना कोनी कहूँ मैं या बात, कुलदीप नै बूझ लिए, वो कहेगा तो छोड़ आइए। और थम ही जाणो फिर छोड़ के आओगे तो, मन्नै ना कहिए फिर। तो एक बात बता दे ना, आड़े कितने दिन बिठाई रखेगी? मन्नै शौक सै के बिठाण का? बेटी माँ नै आके रोगी तो सुणना पड़ै बेटी का। न्यूए रो, या तो ठंड में जावे। अच्छा, मैं कोना रोंदी, अब बुआ सा को रोंदी। ठीक सै, मन्नै ना बेरा, देख ले तू, करे वो कर ले। ये रो ठंड में जावे। मैंने तो बता दी तेरे ताई। बता राखी है, तू तो देख के राजी कोनी ना, जन्मी थी उदन तै। ये लुगाई नै किमे समझा ले, किमे ना समझाया। बाबू। हाँ बेटा। वो माँ तो घर नै कोन्या, अर मन्नै आप तै एक बात पूछणी थी। वा घर नै रह है बेटा, तड़के लिकड़ जा है, दिमाग खराब हो रहा है। या छोरी पा री है काम करण नै, तू पा री है बस। बाबू, मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई की तबीयत घणी खराब हो रही है, माँ का फोन आया है, मन्नै गाम जाणा पड़ेगा 2-3 दिन। अर मैं न्यू सोचूं थी, तो प्रीति है उरै, काम का सारा लगाए दे है, तो मैं जा आऊँ। जा आ बेटा, बीमार भाई रहा, फिर कद जाओगी बता? इसमें के पूछण आली बात सै बेटा? ठीक सै तो बाबू, एक बार आप माँ तै कह दियो। कह दूंगा मैं उसनै, आओगी जब आपे। ठीक है। हाँ। कपड़े लत्ते घाल लूँ। हाँ, घाल ले बेटा, जा। भाई बीमार सै तो जाणा चाहिए भाई, और कद जाओगी फिर? किस चाल की जा रही थी? क्यों? तो पूछूं कोनी के क्यों? क्यों का क्या मतलब होया? चाल के काम में सर गई होगी, सत्संग में जाऊं रोज, तन्नै बेरा कोनी। हो रहा तेरा सत्संग, घर नै तो जूत बजाई राखे 24 घंटे, के सत्संग करेगा तेरा? बंदर नै के बेरा अदरक का स्वाद। हाँ। हाँ। बंदर शुरू तै कोन था मैं, फिर? तन्नै बना दिया। मन्नै क्यों बना दिया? अच्छा, के जाणा तू सत्संग नै कदा? सुन मेरी बात, तू ये सत्संग कर ले, स्वर्ग में तू ही चली जाइए, मैं तो नरक में ही ठीक सूं। और वो बहू है ना, अपणा गाम जागी। क्या खातर जागी? उसका भाई बीमार हो रहा है, फोन आया है चौधरण का। फिर होया रहा होगा। अच्छा, न्यू की ढाल होया रहा होगा। आड़ै काम कौन करेगा? काम तू रही, तेरी बेटी रही। अच्छा। जरूरी है उड़ै मंदिरां में धक्के खाणे? बेटी रही, बहू रही। हाँ। फिर तन्नै के कही? ना चली जा, तू तो थी कोनी घर नै, मेरे तै बूझै थी, मैंने कह दी बेटा जा, बीमार हो रहा तो। चली गई? ना, इब्बे तो कोनी गई है, वो भीतर तैयारी करे है। मैं करवाऊँ उसकी तैयारी और मैं भेजूँ इसनै। तो जाण दे के तकलीफ में जाया करै आदमी। तेरा दिमाग में खराबी सै के, छोरी पे इतना काम बण्या कोनी, और मेरा पैर दुखण लाग रहा, दिक्कत कोनी सुना, आँख फूट रही सै। मैं करवा दूंगा थोड़ा बहुत। करवा देगा, रहण दे, उठ के बैठा कोन जांदा तासला सा। करवा देगा यो। भैंस नै अपना रंग कोन दिखे, छतरी का रंग तो दिख रहा सै, आप देखे। मेरा बाप नै फोड़े थे ना, उसे दिन दिख गया था मन्नै तो तू। हाँ, जिसा सेहरा बंध रहा था तेरा, दिखा था मन्नै। भाई। हाँ माँ। न्यू बता, इस बहू नै के सोच रखी है अपने मन में? के बात होगी? उसकी माँ का फोन आ गया, छोड़ जाओ म्हारी नै, बीमार सूं, फलाण सै, धिकड़ सै, और तेरे बाबू नै कह दी, तैयार हो ले, छोड़ आऊंगा। तू मरे समझ लिया के जमा ए, हैं? तेरे तै बूझण जोगी भी कोनी वा कि मैं जाऊंगी कि नहीं, कि हाँ कि ना। तेरे तै पूछी ना मेरे तै पूछी, तेरा मन्नै रो दे रे। के फर्क पड़ा माँ, बाबू तै बूझ ली, के बात होगी, के बात सै? ए बेटा, तेरे में समझ कोन जमा ए, हैं? उसका मतलब क्या है सुसरा तै पूछण की? छोड़ माँ इन बातां नै, किमे फर्क ना पड़ता। बाकी मैं कह दूँ ना, आगे तै बूझ लिया करेगी तेरे तै। मेरे तै नहीं बेटा, चाहे मेरे तै ना बूझो, तेरे तै बूझना जरूरी है। थोड़ा दाब ले इस बहू नै, पर लिकड़ आवेंगे और डर बड़े। माँ, भाई नै किमे मानती हो ना वा, जिब पूछे भाई नै वा। ठीक सै, कोई ना। भाई तन्नै कुछ ना समझती भाभी, सही बताऊं मैं। मन्ने तो कोई भी किमे ना समझता भाभी के। अरे तू किसा हो रहा है? तू तो हुआ गोल मोल सा हो रहा है किमे, कि तेरे में किमे उकाबे कोनी आंदा, कि मन्ने करणा के सै? तो ल्याओ, दो बंदूक। सुन्ना हो रहा है जमा। मारूं गोली उसके। गोली मारण की बात ना कहंदी मैं। तो? लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। समझा उसने, कह दे मैं मरया कोनी, जीऊं सूं। मेरे बाप तै कहण की के नौबत आ गई तन्ने, और फिर मेरे बाद मेरी माँ रही कदे। और के भाई, सही कह रहे हो। तो फिर तू के मंत्री की ढालां बरै है, वो सुणै मन्ने। मैं तो माँ की बात हाँ, कोई ना, प्रिया, अड़े ना तू। पर एक बार मेरी बात तो सुनो। तेरी सुन। घर में कोई ना था, माँ मंदिर में जा रही थी, उसे टाइम माँ का फोन आया था। मैं के बात? बाबू ने बुलाओ था, मैं बाबू आगे बता दूंगी बात के सारी। मैं नू कोन बूझदी। के है? क्या बात होगी भाई? हैं? एक मिनट बाबू, माँ नू बोली, ना तो मैं घर ने थी, ठीक सै, ना मैं घर ने। फोन करके बता सकै, चल मान ली थे। आपने मना कर रखी है कि घर तै बाहर जाओ तो मेरे फोन पे फोन नहीं आना चाहिए। मन्ने नू भी कहा, काम हो तो कर लिया कर। क्यों झूठ बोलने लग रहे हो उस दिन? तो मैं झूठ ना बोलूं? हैं? अच्छी बात करने लग रहा, मेरे तो बता दी थी बहू ने। के कहूँ सूं? मन्ने बता होगी? तो क्यों मारने लग रहा भाई? मेरे तो कही थी, भाई बीमार सै, जाऊंगी बाबू। तो माँ, माँ तो भी बता सके है। तो माँ तेरी आड़े कड़े कोन थी, बाद में आई थी यार। किलो पला हो गई थी, कई दिन खातर जा रही थी के मैं? तू नाश करवा के छोड़ देगी घर का? नाश तो तू करवाओगा। जी, काला मारी। सारे करवाओगे नाश तो। तेरा मैं मरा पानी, तू करवाओगा नाश। मैं सच कहूँ, रहण दे घणी। माँ का फोन आ गया था, बाबू था उरे, तो मन्ने तुरंत बाबू तै बता दी ना, मैं माँ तै ही बताऊँ, बाबू तै क्यों बताऊँ थी? फोन कित सै? भीतर। फिर? रिचार्ज कोनी? आप नाट रहे हो कि मेरे फोन पे फोन? नहीं, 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 नाट रहा हूँ। बकवास करण ला रही। नाट रहा हूँ मैं। भाई, ऊं तो तन्ने भी गेली जाना चाहिए। इसका भाई बीमार सै। राम राम जी। के बात? क्या करो बेटा? कुछ ना। ना, कुछ ना मौसी। कुछ ना? मैं बताऊं तो तन्ने, ये कोन बताऊं मैं। बाबू, रिश्तेदार हैं ये, अर अपने घर की बात का सुलझेड़ा अपने तै होगा। ये क्या करेंगे? मौसी थम बैठो, चा बनाऊं मैं। बेटी, ना तो हम चा नाश्ता लेण आए थारा, अर थारे घर की बात थम रखो। हमने बेरा इस घर की बेटी मर जा रही है। और आज हमारे एक फैसला लेके आए हैं, मन्ने चाहिए है डिवोर्स। ठीक? डिवोर्स? डिवोर्स? के बात? एकदम फैसला ले लिया, ना म्हारे तै बूझी, ना बेबे तै बूझी। अरे मौसी, थम उरे तलाक लेण आगे, अर बड़े तो बात ने सुलझाया करें, थम तो दुगनी उलझाण लाग रहे हो, और उलझाण के रिश्ते खत्म करण लाग रहे हो। 3 महीने हो गए अर छोरी ने बैठी ने, तमने न्यू पूछी सै अक म्हारी छोरी आ कुकर रही सै आड़ै? अर इसके भरोसे मेरे छोरा ने न्यू राखे रखूं के मैं, घर कोन बसाणा हमने? चौधरी, मैं बताऊंगा तमने सारी बात। इब घर उजड़ो और चाहे बसो। इसकी माँ न्यू सोचे थी, माँ बेटे दोनों नाक रगड़ते आवें और मेरी छोरी ने ले जा। ठीक करे जी तमने यो, ये छोरी ने बेरा पड़ जाएगा, माँ की बात मानने का क्या नतीजा होया करे। न्यू किस तरह मेरी छोरी ने तलाक दे देंगे? 14 की साल सै। दाम दे देंगे, इब देख लियो, 3 महीने रखी ना आपने, उम्र भर रख लियो इब। दाम सर जब 3 महीने खुआ दिया, उम्र भर खुआ जाइयो। और मेरे छोरे तो रिश्ते आवे हैं ऊपर तली, ये ब्याह के दिखाऊं। आज तो हम तलाक लेण आ गए, 3 महीने हो गए मेरी बेटी ने आई ने, लेण भी आया कोई? के बात जी, लेण किस ना आवा? फोन ना फोन करा, वह बिजी बोल रहे हैं, म्हारे तो नंबर ब्लॉक करवा रखे हैं। ब्लॉक कौन करा था? मैं तो पढ़ी लिखी कोनी, पीछे तो वो मिल्या कोनी करा बीच में, किसे का और आ रहा होगा म्हारे। माँ, झूठ क्यां ती बोले, तन्ने तो करवाए हैं सबके फोना में तो ब्लॉक मरवाए हैं नंबर, भाभी ते भी कही थी। ब्लॉक की ना कही थी, मैंने न्यू कही थी, फालतू बात क्यों करो, आपे आ जाएंगे उरे। के बात है? माँ, तन्ने कही है। तन्ने नशा करा कर दी के? तन्ने कोन बेरा था? माँ ने जो कही मैंने वही करा भाई। के बात जी, आप इतनी समझदारी की बात क्यों करने लग रहे हो? जो आपकी माँ कहवै है, मान लो ने। सदाए मानते आए हो, आज की किमे अलग बात सै? रुक जा बेटा, मैं बताऊंगा। ये तलाक दे, इनकी मर्जी है, दे तो ठीक सै, ना दे तो ठीक सै। लेकिन एक बात सुन ले भाई, तेरा भी तलाक करवाऊंगा मैं प्रिया के लिए। मेरा तलाक करवाओगे? हाँ, करवाऊंगा। मेरा क्यों? क्यों क्यों थी? आज तक प्रिया ने अपने घराना के कोई बात कोनी बताई है। कितने अत्याचार हो रहे हैं इस पे। बाबू। मन्ने के अत्याचार कर दिया बाबू इस पे? अच्छा, अपनी माँ के कहने ते धरण लग रहा था तू। बाबू, मन्ने किमे ना बताई अपने घर ने, ना मैं बताना चाहती। बस बाबू, मेरी जिंदगी ठीक है, सही चल रही है, मन्ने किसे तै कोई शिकायत कोन्या। बेटा, तन्ने कोनी बताई ने, मैं बताऊंगा सारी बात। बाबू, खामखा घर उजड़न के काम हो जाएंगे। उजड़े पड़े है बेटा, इसका उजड़ जाएगा। अरे इसका भी चढ़ जाएगा, बढ़िया है फिर। तो मन्ने के बेरा था, माँ ये राह ते फलांग ला रही करने। अच्छा, मैं पागल था के? कदे मेरी बात सुनी कोनी लुगाई ने। तो मन्ने के बेरा बाबू झूठ साच करे है, और वा भी साथ मिल रही है। मन्ने बताई थी, मैं चौधरी का फोन आया, मैं भेज दे, बीमार हो रही बेचारी। कोनी जानती, नोली नाक रगड़ दे आऊंगी तो भेजूंगी। साथ के मिल रही है, और मेरी भाभी परमिला धोरै फोन करया करती है रोज। म्हारे घर की के खबर रखा करती, के जरूरत इसने पड़ोसियां धोरै फोन करने की? और अपने घर की सारी बताया करती। आज मेरी भाभी के मारे, आज मेरी माँ पे मरवा दिए। बेटा, जिस छोरी ने माँ सिर देने लाग जा ना, वा कदे घर नहीं बसाया करती। कोई इतिहास उठा के देख लिए से। अरे सारी जिंदगी लिकड़ गी म्हारी पापड़ पेलती आणी, ये लुगाई ने शर्म नहीं आंदी। म्हारी भी कोई इज्जत होगी गाम राम में? माँ। मन्ने माफ कर दे, मन्ने नू ना बेरा था नू करूँ। नहीं, के माफ कर दे माँ? इसकी गलती होंदी ना होंदी, उल्टी सीधी बात पढ़ा के ने पिटवाएगी मैं तो खामखा। मैं सोच ले माँ है, बड़ी है, घर चलावे है, सही होगी। कोई बात की मैं या भी साथ मिलगी, शर्म आ थोड़ी बहुत ने, हैं? अपना तू उजाड़न बैठ गई, म्हारा उजाड़ दे तू। अरे तू तो करमां आली सी बहू आई है, जिस दिन ये आई थी ना उस दिन तो पाछे मेरे सर पर जूती धर दी थी। नू बोली ना मेरी बात नहीं मानना तो कुएं में पड़ जाएंगी। या लुगाई सै वा, मैं आज मेरे बेटा और बहू आगे बताऊं सूं। मौसी, सारी बातां ने छोड़ो, एक आखिरी मौका दे दो मेरी बेबे ने। प्रवीण जी, सोच लो, थारी दोनों की जिंदगी का सवाल है, बसा लो अपना। अर आगे तो मैं तो इस माँ की बातां मानूं कोनी किमे, के समझा दर के लिकड़ी। ले जावांगे बेटा, कति टाल ना करां, पर एक बात तेरी बेबे ने दाव सर समझा के भेज दी, जै घर ने वो बात करेगी ना, और वो तेरी माँ इन्हें सिखाओगी, तो उसे दिन उल्टी भेज दूंगी। बिना काम मेरी माँ फोन भी नहीं करेगी। और बताओ, वार त्योहार ना करेगी नहीं, फोन भी नहीं आना चाहिए ले बस। ना जी, हम न्यू ना नाटते कि या फोन ना करो, फोन करो, आओ जाओ सुथरी ढाल, पर कम तै कम सीख मान के बड़ा का अपमान तो ना करो। ना जी, चौधरी ने माफ तै भी माफी मांगू और बेटा तेरे तै भी। प्रिया, तू भी मन्ने माफ कर दे। ना माँ, मेरे तै क्यों माफी मांगो? मेरे तै गलती होगी। मन्ने अपना घर घर ना समझा, चौधर समझी सब क्या है मैं। ए, इसका भरोसा ना करिए, ये लुगाई का भरोसा कोनी, 20 साल, 40 साल तो मन्ने हो गए। मत ना करिए, मैं लिकड़ जाएगी जमारे। माँ, किसी बात करे है? मैं सिर्फ इतनी लक्खण कहेगा। माँ, बस इब मैं सिर्फ इतनी कहूंगी, इस तो 2-2, 4-4 घंटा फोना पर बतलाए जा। तने बेटी दी है तो एक और बेटी आई है तेरे घर में, तू मेरे तै बात करया कर, मन्ने बिठाया कर अपने धोरै। क्यों इसका भी घर उजाड़े, क्यों इस घर में भी कलेश राखे? ठीक है बेटी। अरे बेटी, मेरे धोरै ना तेरे सासरे की बात कदे ना बताइए मन्ने, उसकी ओड़े की बात उड़े राखिए बेटी। कोई ना मौसी। ना फिर की उड़े बताइए। प्रवीण जी, थम बैठो, मैं चा चू बना दूं। ठीक है। चल प्रीति, तेरी तैयारी कर। चलो, अपनी बेटी की सासरे की तैयारी करो।